आज मैं यहाँ लेके आए हूँ व्रत स्पेशल साबूदाना के खिचड़ी। साबूदाना के खिचड़ी बनाए बर 1 कप साबूदाना ले हूँ। साबूदाना ला कटोरी में डाल लूँ संगवारी हो। ए मीडियम साइज के साबूदाना हरे। साबूदाना ला बढ़िया से दो से तीन पानी धो लूँ। साबूदाना ला बढ़िया से धोए के बाद एला भिगो लूँ 2 से 3 घंटा। तो एमे पानी डाले हों, उंगली के पहला लाइन जितना ही पानी डाले हों। साबूदाना हा बढ़िया से भीग के फूल गे हे। अंदर से कच्चा साबूदाना बिल्कुल नहीं है, बढ़िया से भीग गे हे। तेकरा मैं हा कढ़ाई में तेल डाल दूँ और तेल ला गरम कर लूँ। अब मूंगफली ला बढ़िया से लाल के होवत ले तल लूँ। तेकरा मैं हा चम्मच चलाते हुए मूंगफली ला लाल के होवत ले तल लूँ। तेकरा मूंगफली लाल के होवत ले तला गे, मूंगफली ला कटोरी में निकाल लूँ। बाकी बचे हुए तेल में डाल दूँ 1 छोटे चम्मच जीरा, दो ठो हरियर मिर्चा जेला मैं हा काट ले हूँ और डाल दूँ मीठा नीम के पत्ता। कड़ी पत्ता बढ़िया से चटर पटर हो गए हे। अब डाल दूँ एक कच्चा आलू। आप मन चाहो तो आलू ला उबाल के भी ले सकथो। अब आलू ला मैं बढ़िया से लाल के होवत ले भूंज लूँ। तेकर आलू बढ़िया से भुंजा गे हे। अब डाल दूँ मैं साबूदाना ला। तो एकरा मैं हा साबूदाना ला डालत हूँ। साबूदाना डाले के बाद डाल दूँ सेंधा नमक। तो एकरा मैं 1 छोटे चम्मच सेंधा नमक डालत हूँ। ओकरे बाद डाल दूँ काली मिर्च, जेला मैं दरदरा कूट ले हूँ। संगे में डाल दूँ मूंगफली के दाना, जेला मैं हा तेल में तल के रख ले हूँ। और सब ला डाले के बाद बढ़िया से मिक्स कर लूँ और गैस के आंच ला मीडियम करके 1 से 2 मिनट साबूदाना ला भूंज लूँ। चम्मच चलाते हुए 1-2 मिनट साबूदाना ला भूंज लूँ। संगे में डाल दूँ कटे हुए हरा धनिया और संगे में डाल दूँ थोड़ा से नींबू के रस। एकर हमर गर्मा गर्म साबूदाना के चटपटा खिचड़ी बनके तैयार हे। बहुत ही आसान हे संगवारी हो साबूदाना के खिचड़ी ला बनाना। ए साबूदाना के खिचड़ी ला आप मन ह कोई भी व्रत में खा सकथो। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही त वीडियो लाइक करे बर, साथ ही संगवारी हो नवा नवा रेसिपी वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।